तो इस करियै में चाहना कि सेवा करगे ते कन्नै करो ते कन्नै सत्संग सुनो, कन्नै सब कुछ करो। तो एह् मेरी सूचना हा। तो भगवान दे नां दा इक इक क्षण जेह्ड़ा ऐ प्रभु कृष्ण दे नां दा लाओ, भगवान दे नां दा लाओ, ते भगवान अग्गें इ'यै मंगो, प्रभु असें भक्ति दे, तेरे चरणें दी असें भक्ति मिले। भक्ति च बड़ा स्वाद आ। भिल्लनी ने भक्ति गै मंगी ही ना। भगवान आखदे, मेरा रिश्ता गै नेईं। बाकी चीजें च सुख नहीं है, परेशानी है, लेकिन भक्ति च आनंद है। तो भक्ति गै भगवान कोल मंगनी है, उ'ऐ दित्ती दी है। एह् भक्ति गै है, अस भक्ति गै करा दे आं। परमात्मा किन्ना अच्छा सानू मौका दिंदा हर साल अपने चरणें च सेवा करने दा। एह्दे कोल इ'यै भक्ति ऐ, इ'यै तारने लेई ते उ'न्नै साढ़े लेई साधन बनाए दा। बस भगवान गी आखना, इ'यां गै सानू रक्खेआं, इ'यां गै अस सेवा करदे रौह्चै। तो 28 तरीक साढ़े बिच आवा दे न अंग्रेज सिंह होर सत्संग करने लेई। तो 29 तरीक साढ़े च खेमराज शास्त्री जी आवा दे न सत्संग करने लेई। होर बी संत औने न, पर थोह्ड़ा थोह्ड़ा टाइम सारें गी दित्ता जाग। 30 तरीक साढ़े च बरिंदर शास्त्री जी आवा दे न, घगवाल आह्ले। 31 तरीक साढ़े च पठानकोट दे जिंदर दास जी, गौ भगत, बड़ी बड्डी गौशाला खोह्ल्ली दी ऐ, गौ उप्पर कथा सनाग। 1 तरीक साढ़े च सुरेश शास्त्री जी आवा दे न। तो 3 तरीक होई सकदा गंगा दास जी बी आन। उ'नें बी आखे दा कि 3 तरीक, तो 4 तरीक सिद्धा चलना ऐ। तो रोज तुसें होर बी, श्याम सुंदर जी बी, ओह् ते कल गै आई जाना, होर बी बड़े संत औने न। और तुसें कन्नै संतें दे दर्शन करो ते कन्नै कथा सुनो। तो जि'यां एह् असेंगी सेवा करने दा मौका मिलदा 9 दिन, तन मन धन कन्नै सेवा करचै। देखो किन्नी सोह्नी सेवा कीती दी ऐ, जि'यां कोई देवी देवते ख'ल्ल स्वर्ग च धरती पर आवा दे होंदे न। तो वाकया देवतें इत्थै औना ऐ, मौजां बज्जी जानियां न, भगवान दे नां च मौजां गै मौजां न। इन्ने दिन तुसें इत्थै गै सेवा करनी, इत्थै गै खानी, इत्थै गै सब कुछ करना, पूरा बंदोबस्त ऐ। कोई ओह् निं ऐ रौह्ने सौने दा कीते दा, खाने दा। ते घर तुसें एह् निं ब्हाना मारना कि असें घर कम्म ऐ। जेह्ड़ा घर कम्म करना, ओह् इत्थै कम्म करो। इत्थै कम्म कीते दा लेखे लग्गग, इत्थै कम्म कीते दा कुसै। ते तुसें पता यज्ञ, यज्ञ दा मतलब केह् ऐ? यज्ञ बड़ी बड्डी चीज। यज्ञ कन्नै गै भगवान राम दा अवतार होया। राजे दशरथ ने यज्ञ कीता हा ते ओह्दे घर राम भगवान आए। यज्ञ करने आह्ले दे घर भगवान औंदे। जिन जिन यज्ञ कीता, राजे नाभि ने यज्ञ कीता ते ओह्दे घर बी भगवान आए। हैं? राजे बलि ने यज्ञ कीता ते ओह्दे घर बी बामन भगवान आए। यज्ञ कन्नै भगवान दी प्राप्ति होंदी। यज्ञ भगवान दा स्वरूप ऐ। विष्णु भगवान गी गै यज्ञ नारायण भगवान आखदे न। और यज्ञ भगवान दी पत्नी ऐ दक्षिणा, दक्षिणा दा पुत्र ऐ फल। तो जि'यां जि'यां अस भगवान यज्ञ दी, एह् सारा जो कुछ होआ दा यज्ञ गै होआ दा। जेह्ड़ा तुसें इत्थै ते इक कक्ख बी चुक्कना, ओह् बी यज्ञ भगवान दे लेखे लग्गना। जेह्ड़ी तुसें इत्थै ब्हारी मारनी, ओह् बी यज्ञ भगवान दे लेखे लग्गनी। जेह्ड़ा तुसें इत्थै आटा गुन्नना, सेवा करनी, ओह् सब यज्ञ भगवान दे लेखे लग्गना। क्यों? इत्थै हर इक चीज, जिसलै तुस गेट दे अंदर एंटर होई गे, ते थुआड़ी भगवान दे घर एंट्री होई जानी ऐ, भगवान दे घर हाजरी लग्गन लगी पौनी। तो तुसें पता, यज्ञ बड़ी बड्डी चीज ऐ। एह् यज्ञ सतयुग च होंदे हे, जेह्ड़े अज्ज तुस कलयुग च बी करा दे ओ, क्योंकि तुस कर्में आह्ले जीव ओ, भागें आह्ले जीव ओ, जिनें यज्ञ च औने दा मौका मिलदा ऐ, संतें दे दर्शन करने दा मौका मिलदा ऐ। लोक तीर्थें पर जंदे न, असें इत्थै गै भगवान ने साढ़े लेई तीर्थ बनाई ओड़ना कल कोल। तो एह् सूचना हा। इस करियै ठंडा मौसम होंदा ऐ, सवेला सवेला असें कम्म मुका करना। ते आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करियै ते प्रसाद खन्ने आं। फिर कल्ला कोलू सवेला सवेला आई। अच्छा, इक सूचना होर ऐ, जे कुतै दुद्ध घर थुआड़े घर होआ करग ते मासा लेई आना करेओ, कि इत्थै सारे मिलियै चाह् पी लै करगे, ठंड ऐ ना, थोह्ड़ा घर कंजूसपुना करी लैएओ, इत्थै चाह् बनी जा करग। जो कुछ भी इत्थै पजागे, ओह् भगवान दे लेखे लग्गी जाना ऐ। दुद्ध, सब्जी, फुल्ल, जो कुछ होवे, भगवान दे घर लेइयै औना। तो कट्ठे मिलियै चाह् पीनी। तो इस करियै आओ इक भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करनी। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। तो सवेरे जि'नें जि'नें पूजा च बौह्ना होग, 9 बजे पुज्जी आएओ। हून सारे आरती करी लैओ, आरती दे बाद फिर लंगर भंडारा खाओ। कल फिर हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जय। दी आरती। जो कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी। फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महा लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंग।